दोस्तों, आजकल तमे देखियो है कि नानकड़ो सोरो होवे ने बे 5 किलो नो बस्तो धुकी ने लेन जाए, पूरो भार धुकी ने लेन जाए। ई भार धुकी लेन स्कूल में जाए, स्कूल में जाता फिर अगाड़ी प्रेशर, दिमागी प्रेशर, बच्चा माथे जे मानसिक प्रॉब्लम पड़े बच्चों, तो इने बच्चा नो विकास की थायेगा दोस्तों। तो दोस्तों, आज नो टॉपिक ई रहेगा कि वागड़ में नाना सोरा ने बस्ता नो बोझ वधी रो है। जी दोस्तों, वागड़ ने गाम में आपणे जे जोई रहा कि नाना नाना सोरा में 2-5 किलो नो बस्तो माथे टींगी आली वेलो, तैयार करी ने बस्तो टींगी आली। बस्तो सोरो किताबें भरी लेन जातो रहे, पण जे सिस्टम बणेलो है, थोड़ोक सिस्टम दाड़े दाड़े गलत थई रह्यो है। बच्चा ने कम उम्र में ज्यादा पढ़ाई नी उम्मीद लगावी दे आपणे। पहली दूसरी तो ठीक है, एनथी भी आगाड़ी एलकेजी ने कई कई आवी गई, कच्ची पहली एलकेजी, प्री प्राइमरी ने। इनमें सोरो दबावी ने सोपड़िया ली जाए, सोपड़िया हाथे कॉपियां ने स्कूल में जाता फेर एने होमवर्क दबावी ने आली दे। तो इनमें सोरो एनो बचपन तो भूली जाए, पूरो बचपन एनो जे केवाय तो भूली जाए, पूरो एनो दिमाग लागी जाए, मानसिक प्रेशर भी थी जाए एने ऊपर कि मारे होमवर्क करवो, मारे आ काम करवो, मारे आ काम करवो। बाकी ये गलत है। ने गांवों में दूर दराज में दिखी रहा आपणे कि नानो सोरो जे ही सरकारी स्कूल में जे भणी, कयोक ते किलोमीटर, कयोक 2 किलोमीटर पैदल हिंडीन जे, जंगल ने पहाड़ ने रस्ता थी आवे, कच्चा रस्ता थी आवे। अणन भी स्वास्थ्य माथे बुरो असर पड़ी रह्यो है, क्योंकि एटला थी पैदल आवे ते अणने थकान, कमर दर्द, शारीरिक प्रॉब्लम भी स्टार्ट थी जी नाना सोरा ने। ने ऊपर ने फिर स्कूल नी सुविधा है, सही यदि गवर्नमेंट स्कूल होवे तो सही टीचर नी मळे, अध्यापक नी कमी होवे, ने फिर जाता में आगाड़ी रटंत विद्या आल दी फिर बस रटी कर, रटी कर, रटी कर। तो ये रटी करेगा सोरो तो हूँ बणेगा, मशीन बणेगा दोस्तों। ये इंसान नी बणेगा, सही सोचवा वालो, इनमें तार्किक क्षमता, कल्पना शक्ति सब नी वधेगा। ये सिर्फ मशीन बनी रही जाएगा कि इनमें भावनात्मक विकास भी नी थायेगा। स्कूल में आजकल आ सिस्टम पूरो चेंज थी गई दोस्तों। पहले नी भणाई बहुत बढ़िया टॉप थी, कम सोपड़ में भणाई अच्छी थी रही थी। इनमें लोगों में मानसिक विकास भी थी रह्यो तो, तार्किक विकास भी थी रह्यो तो, इनमें शारीरिक विकास भी थी रह्यो तो, हर तरह नो विकास थी रह्यो तो। ये शिक्षा पहला वाली बहुत बढ़िया थी। हूँ करे आजकल अभिभावकन भी मजबूरी है, ये सोचे कि मारो सोरो आगाड़ी वधेगा, बढ़ेगा, एम करीने सीख बल्ले ही नाना सोरा ने असल हिकाड़ा बल्ले दबाव नाके, प्रेशर नाके कि तू अच्छा नंबर लावा, आम करे, पण ये गलत है दोस्तों। जरूरत है तो हल्का बस्ता में, कम सोपड़ी में, स्थानीय भाषा में, जे आपणे लोकल जे भाषा होवे, एना भाषा में ने फर्स्ट में कनेक्ट करवो पड़े, इन लोकल भाषा थकी कनेक्ट करीने इन थकी भणावो पड़े, ती जल्दी कनेक्ट थायेगा। ने फिर इने खेल जरूरी है, इने जिंदगी में खेल जरूरी है। जटलो खेलेगा अटलो शारीरिक विकास ने मानसिक विकास थायेगा। बस इस ऑटोमेटिक शिक्षा थकी जोड़ाएगा दोस्तों, तो ऑटोमेटिक एनो विकास थायेगा, संपूर्ण विकास थायेगा। ये आगाड़ी जाइने एक अच्छो, मतलब एक सब कुछ विकास करी सके, आपणो सपना साकार करी सके, वो बणेगा आगाड़ी जाइने। तभी तो दोस्तों, आपणे जे वागड़ नो बस्ता नो बोझ ही अबार कम करवो पड़े ने एनो विकास, एनो जे दूसरो जे विकास है, एनो ऊपर भी ध्यान देवो जरूर। ये माता पिता ने खास करीने अवेयरनेस रेवो पड़े, सावधान रेवो पड़े कि सोरो मानसिक विकास भी थाय, ने काल्पनिक विकास भी थाय, तार्किक विकास भी थाय, ने एने थोड़ी संस्कार भी, सांस्कृतिक, एने संस्कारिक एजुकेशन भी मळे, एने माता पिता ने अवेयरनेस चुके दोस्तों। बच्चा माथे खाली मानसिक प्रेशर, दबाव, प्रेशर थी बच्चो दबी जाएगा दोस्तों, मानसिक एनो विकास सब अवरुद्ध थी जाएगा, रुकी जाएगा। बाकी तमारी हूँ राय कमेंट में आवन केजो, ने हमारी बात सही लगी है तो चैनल ने सब्सक्राइब भी करजो। ने धन्यवाद, मळांगा फेर अगला वीडियो।